भाई साहब, राम राम। राम राम भाई जगदीप भाई। सब तै पहली जगदीप भाई को और दीपक भाई को और भाई को भाई स्वागत है। ये हमारी टीम है। या भाई, भाइयां बहुत बहुत धन्यवाद करै है, क्योंकि मतलब पूंचे ही आड़े इतनी दूर तै यार, तो छोटी बात थोड़ी है कोई भाई, मतलब भाईचारा में इतनी दूर आ सके है। ठीक है भाई जगदीप भाई। वाह जी वाह भाई साहब, मेरी प्रशंसा होगी यार, मैं राजी हो जाऊँ बस। मेरी हार ही उतर जाए इतनी प्रशंसा सुन के। भाई साहब, कब आपने यो काम शुरू करा? इसने वैसे भाई साहब तो 2 साल हो गई शूटिंग तै, बाकी परमानेंट आड़े चालू करी घणत घणा मतलब 8-10 महीना होया, बढ़िया रिस्पॉन्स मिल्यो है, पूरो रिस्पॉन्स अपना भाईचारा तै मिल्यो है। जो आपने गां रख रखी है, हाँ जी। उनमें दूध आली कितनी है? एक भी दूध आली नहीं है भाई साहब, आप एक बार कैमरो चालू करके चेक कर लियो, एक भी दूध आली नहीं है। एक में, एक गां भी नहीं ना, आड़े एक भी नहीं है। सारे भाई ना भाई मेरी राम राम, मैं जगदीप शर्मा, स्टेप अप जैसर यूट्यूब चैनल पर आपका स्वागत करता हूँ। भाई, कूडल गांव, कालू कूडल की जो गौशाला है, वो सीन मैं यो दिखाना जरूरी है भाई फिलहाल तो। राम राम भाई जगदीप। भाई साहब, कैसे हो आप? बढ़िया भाई, आज मतलब फिर आयो भाई, बहुत बहुत धन्यवाद भाई। यो गाय के क्यों रहा भाई साहब? इसकी भाई या टांग टूट रही है नीचरली जगदीप भाई, और मतलब मशीन में इसने खड़ी भी कर दिया करा तो को बार कड़पादरी करने मतलब ये लिटा रखी थी, अभी ठाणी भी पड़ेगी। किम चरा पियोगी तो जिद करके मेरे भाई। मतलब ये करवट करवट बदलते रहो हो आप? नहीं तो गल जाए, चौमासो है ना, कीड़ा पड़ जाए मेरे भाई, जिद करके ने करवट आर नू पानी पियावणो पड़े है इन ताई, क्यों उठे कोन जाए इनका दौर, मुंह में इनका देना पड़े हैं बालक, मतलब बढ़िया जिस तरह वो करे हैं मेरे भाई। तो के करा, नू है जिंदगी है मेरे भाई, किमें न किमें करी बात बनेगी। मन दे, 1 मिनट मन दे। ओए होए भाई, असली सेवा, रोंगटे खड़े करने वाली सेवा है भाई यार। ये नू भाई इनकी या है, अपना तो एक भी तो ठीक कोनी जिस तरह नजर मार ले चाहिए। हाँ, मैं देखो था गां तो या है, देख ले, मतलब या ब्याहड़ी है तो इसको शरीर सारो है जिस तरह बाहर है, लिकड़या है तो मतलब इसी आपका बच्ची है ना, मतलब दूध प्यावण जोगी कोन थी, इसका दूध साये कोनी, इसने मतलब शरीर बाहर काढ़ रखे तो भाई, तो इसको शरीर बाहर का मतलब वो जो फूल दिखाना। हाँ, फूल दिखानो। तो ये भी इसने मतलब 10 एक दिन हो गया ठीक से, लेकिन हम विश्वास कोन करा कदे फिर आ जाए, जिद करके नहीं इसका पट्टी बांधे राखी है। तो ये भाई इसका दवाई चढ़ाऊँ है डॉक्टर, तो नू है भाई भगवान की दया तै अर या गऊ ठीक हो जाएगी, विश्वास से भाई। इस गाय पे के खर्चा आया होगा? मैं सीधी खर्चे की बात। खर्चा ही तो नू मान ले भाई, एक शरीर की गां के ऊपर अगर बढ़िया ढाल तै अगर ट्रीटमेंट करे है, तो नू लगा ले 5-7 हजार रुपया के लागणो है मेरे भाई। जिसमें डॉक्टर तै तो पैसे देने ही नहीं। डॉक्टर तै पैसा नहीं देना। मेरे धोरे डॉक्टर कुलदीप, राकेश और ढाब ढाणी को स्टाफ सै मेरे धोरे भाई अमित, ये भाई साहब, मैं एक सच्चाई बताऊं, मैं इनका वहाँ बीच में खड़े होके, भाई साहब, दवाई आपका धोरे तै लाऊं, मेरे धोरे कदे आज ताई 2 रुपया काम नहीं। देख, बात उसी बतानी चाहिए भाई। दवाई धोरे तै लाऊं सी, आज दिन में बस डॉक्टर अपने कान तै? अपने कान तै दवाई लाऊं, देख, गौवा डेरे में खड़्या होके एक बात बताऊं हूँ। ईब तै 1 घंटे पहले एक बच्चो का मतलब हड्डी टूट रही थी, उसका पाँव में कीड़ा पड़ रहा था, उसको पा काट्यो थो। मेरा नुक्का ही नहीं आया था, नाप का बैग में तै काढ़ के दवाई दी थी भाई। इसा ही अपनो तो भगवान भाई आप पे भेज दे इस आदमी को। तो भाई, किमे लोभ लालच में यू जो आश्रम कहूंगा भाई मैं तो इसने, किमे लोभ लालच में आश्रम नहीं कर रख्या, ना सरकार से इस आश्रम का कोई लेना देना, और ना कितिया तो और कोई चंदे का लेना देना, और ना कोई फालतू फंड। नहीं तो डॉक्टर कड़े रुपया चक्करां में आजकल बावला हो रहा है भाई, 20-20, 30-30 हजार रुपया मांगे और मिस कॉल सूंघ किन, नू नहीं, मिस कॉल सूंघ किन आऊँ है। कैमरे की डिटेल चालू देख ले, रात ने भी एक गां को फूल चढ़ाई गया था, अपने तो कैमरा लगा रखे हैं सारे के, रात ने कै बजे, 10-11 बजे फूल चढ़ाई गया था, मिस कॉल मार दी, मार दी आऊंगा भाई। यह गां है, इससे क्यों रहा है? इसका भाई पॉलिथीन पालिथीन खा रख्या सी। पहली बात तो जिस तरह अपने के हो जा, जंगल में गां पाओगी, उसने 5-7 दिन में तो लोग देखेंगा, इतना बाकी में खाओ पियो नहीं, यूं कमजोर हो जाएगी किमे पॉलिथीन खाएड़ी। पाछा आड़ा हकीन भाई नू सै भाई, इसने बोतला तै पानी प्या दिया, ऊपर पंखा चाले और मतलब मुंह में इसको वो दे दिया, जितनो इसको वो होना है भाई, मार मशीन में खड़ी कर ले, मशीन ही भाई इनका में खड़ी कर दिया, नू लगा, हाँ, ठीक से इनका ताकत कर ये भी ग्लूकोज जो भी। पॉलिथीन खाएगी, इसका इलाज क्या है? भाई, बजट तो बाहर है, अपने तो वो सिस्टम बनी कोनी, क्योंकि आप छोटे लेवल के ऊपर, हाँ, अगर चाहवान है तो मतलब बहुत ज़्यादा जरूरत हो जा है। एक के ऊपर नू मान ले यार भाई, यार ऑपरेशन करन है, डॉक्टर तो मिल जाए, ऑपरेशन की कोई बड़ी बात कोनी, अपने तो ही ये अपने लाए ऑपरेशन कर देंगा। हाँ। लेकिन उसके ऊपर नू मान ले तू 10-20, अगर कोई जमा सीरियस हो जाए तो 30 इतना हजार रुपये का ऊपर खर्च आई, मतलब फिर बता के कर दे। आपा राई साइड में, राजस्थान साइड में, मतलब आड़े पहले राम बरस जा तो किम बन जाना, खान का टोटा दानिया कोन बनी। रसीद आपा पाड़िया नहीं करा, या तो मतलब इतिहास का में लिख ले भाई, कोई नू कह देना, आड़े कालू का आदमी पर्ची पाड़ी था, मेरे धोरे फोन करवा दिए भाई, कोई भी आदमी, बिल्कुल मैं जिम्मेवार हूँ उस चीज़ को। मतलब 20-30 हजार रुपये इसका खर्चा है। बिल्कुल भाई, अगर एक गां नै ठीक करणा चाहो, ऑपरेशन हो कि पॉलीथीन लिकड़ी, मैं खूब देखूं म्हारे आड़े, नू मान ले, गायां नै माटी द्यां ना। मतलब या गां मरेगी, क्योंकि हमारे पास पैसा निश्चित है। निश्चित, हमारे पास पैसा नहीं। निश्चित, निश्चित है भाई। सिर्फ इसकी सहूलियत यह है, ऊपर पंखा चल पड़ा है, पंखो चला है, जिस तरह ये इन्वर्टर तक रखे हैं भाई, लेकिन इन्वर्टर भी क्या करे, जिस तरह दो तीन के पंखा चला सके है, माना है, के तो फिर 5-10 बैटरियां हो इन्वर्टर होना है, तो इन गायां के ऊपर दे, गर्मी है, ऊपर सीमेंट की टहन ही, कम से कम 5-10 बैटरियां को इन्वर्टर हो या फिर सोलर लाइट बड्डी हो, तो नू हो भाई, इन बेचारियां जितनी भी सी भाई, पंखा चली जा, पंखा लगा रखा है। अरे, भीड़ में भी है। भीड़ में तो भाई जगदीप भाई के बताऊं मैं, देख लिया आपने, भीड़ में तो नू आप शरीर पां टेकदा रही, इनमें तो एक दो आंधी गां ही, जिस तरह ये खुर भी फुड़वा ले, उसका रीजन यो है भाई, और तो आड़ा छाया कड़े दिखा है भाई। आप भीड़ की तो जिद बताओ जगदीप भाई कि साइड पर रहो बड़ो और आपने भीड़ में बांध राखी ही भाई, ऑप्शन तो जिद हो सके सै, इब अपना तो कोई और ऑप्शन है कोनी, या तो फिर टैंट गेरनी पड़ी। ये 10 फुट का दायरा तै आपां बिठावां ना, जिद करके बढ़िया रही, क्योंकि नहीं तो पाइन का कीटाणु आप शरीर में चढ़दा चले जाए। इब जो एक गर्मी इतनी है, इब झड़ का ही मौसम आओगा, तो उस झड़ में इन खातर बढ़िया है कि घटिया है, कैसी ना झड़? पेवर घटिया है इनका खातर भाई, और पेवर घटिया है साइड है इनका खातर, सच्चाई है यार। क्यों इन्नै तै मियाँ आओगो तो भी आड़ै नै आओगो, और इन्नै तै आओगो तो भी आड़ै तै आओगो। ये बीच में फिर दो एक बैठ सकी, हाँ, आपां खड़्या हां आड़ै एक। झड़ में के दिक्कत होवे? झड़ में भाई या दिक्कत हो, जिस तरह झड़ में थोड़ी घणी चोट लागे, पाछे डेली मींह बरसे ना, उड़े पाछे घाव हो के ना कीड़ा पड़ना चालू हो जाए। ओए होए होए होए। कीड़ा मतलब सी भी उसका हमने काले काट रखे हैं, जो उसको पाट टूट रहो है, तो इसका हमने काले सफाई करी थी। कीड़ा को एक बच्चो भीतर भी जिसकी वो तो लेकिन प्राण छोड़ रहे हो भाई, उसने माटी देंगा को बार में। क्या हो गया था उसका? उसका जिस तरह कोटर काले ने चोट मार दी थी। और उसको पा बिल्कुल टांग टूट गई थी, मांस रह रहे थे बस उसका, और फिर उसका कीड़ा पड़ गया चौमासा के कारण, चौमासा में क्यों बारिश तो हुए है, फिर मेरे भाई लेके ने और उसका कीड़ा काड़ा को इलाज कर्यो, फिर उसकी टांग काटी, वो भाई कोनी भगवान ने देखी। मेहनत करी कम से कम 2-3 घंटा, कोनी भाई, भाई यार। बचा कोनी। कितने गां मर जावे? गां नू लगा ले भाई, महीने की बताऊं के, के बताऊं, नहीं बता सकती भाई। महीने की? महीने में नू लगा ले, अगर 100 सेवा उठी हैं, तो उनमें ते आधी गां तो कन्फर्म है। मरेंगे। हाँ। क्योंकि पैसा भी नहीं है, उन तो डॉक्टर इलाज भी करे है अपने भाई यार, मतलब मैं बताऊं ना तो नू हो जा भाई, पैसा ही भावना हो रही, पैसा ही भावना नहीं है। मैं लेकिन बात बताऊंगा, वह स्पष्टीकरण की बताऊंगा। बिना दवाइए, दवाई ले टेम्परेली जो काम चलाऊं वो तो देख रखनी पड़ी, दर्द की होगी, बुखार होगी, बाकी बड़ा ट्रीटमेंट हमारे पास उपलब्ध नहीं है। सही, कौन सी बात मान ली इसके, मैं देख, मैं कहना नहीं चाहूँ, कोई भी चीज़ की डिमांड करनी गलत हो है। कहाँ है? हाँ बिल्कुल, वो बात आड़े है भाई। इब्बे की बात है वो। बिल्कुल, सारा ट्रीटमेंट कर रखे हैं भाई यार, अच्छी ना सारी चीज़। भाई एक मिनट, ब्लड ना दिखाइयो कैमरे पे, ध्यान रखियो यह बात। ना कोनी। ओए होए होए होए। अच्छा, इसकी टांग की दिक्कत आ गई थी। हाँ, बिल्कुल। टांग का इलाज कराया कि वो छोड़ दी फिर? ब्लड कोनी भाई इसका, मैं देखे जिस तरह ओए होए। डॉक्टर ने मेहनत करके ने कम से कम भी 2 घंटा इसके ऊपर लाया था भाई। और जिस टाइम के ऊपर इसका पट्टी पाटी बांध के ने, लेकिन वह बात है मेरे भाई, दर्द नहीं कि मैं कर्म इसका माड़ा था भाई, हम कदे कर भी इसका मार दो जितनी हुई ना भाई, हमने उतनी इसकी करी। वह उस साइड में देखी, वह थी। ना, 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 दिखाइयो ना। वह दिखाओ कोनी, लेकिन हाँ, फिर भी, लेकिन मैंने बताई है, तो जिद करके न भाई जिसी बनी ना, उसी देख करी, लेकिन कोनी। और उस टाइम के ऊपर धोखो भी लागे, अगर जिद को मेहनत करके नर कोई चीज सक्सेस नहीं हो जिद। क्योंकि अपन अपने सेवा का खातर कर रखे हो, रोजगार नहीं कि भाई सामने 1 कुंटल दूध। कितनी गां दूध देवा है? भाई वो परलो साइड है, एक यो से, इसका मनु देख ले मेरे भाई, कितनी डट जमा दिखा दूं भाई ने। मतलब इसी बातें कोनी भाई यार, यो है ना, इसकी माँ मर रही है, इसकी माँ प्राण छोड़ गई थी। इसने मतलब मेरे पास शायद वीडियो भी हो उसका, अगर आप या चाहो ना कि मैं मंगवाऊं डॉक्टर के धोरै, ना, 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 इसको मतलब दूध थैलियां को लेके ना हम इस ताईं प्यावां, क्योंकि हमने सोचा इसने बाहर ना छोड़ देंगा ना, तो इसने कुत्ता खा जाएगा। एक ही भाई बलवास दियो है, मतलब 15 मिनट पहले मोटरसाइकिल ऊपर लेके आए भाई, सीसीटीवी कैमरे की फुटेज चेक करा सका। हर एक चीज के प्रूफ देंगा। वो नू बोला भाई, म्हारी गां को बाछड़ियो मर गयो भाई, मेरे धोरै में छोटा छोटा मन घणा बहुत इकट्ठा कर रखे। मैं हर एक भाइयां तै भी आए कहूँ कि जिसकी भाई भगवान क्यों करे, जिसकी गां प्राण छोड़ जा, मतलब वह ब्याहड़ी हो, उसका बाछड़ी का डिवाल नहीं बना तो भाई म्हारे धोरै छोड़ दियो, बिल्कुल खुले दिल तै कहा। हाँ, अगर किसी बच्चे का प्राण अगर नहीं बच सके तो वही हम एक आधो बच्चो भी म्हारे धोरै पाओगे। मेरे धोरै फिलहाल ओडड़ ओडड़ तीन चार पाऊंगा भाई, क्योंकि आपां इनके न्यू सोचां कुत्ता पाड़ लेंगा, इन्हें 2 घंटा भी कोनी रहण दी मार्केट के में, बाहर ने खुल्लम। क्या है वो? इसका दूध, अच्छा, थैली में? हाँ, थैली को। और अपने तो कोई कोनी आंदी गां, देख लो, दूध आली देख लो भाई, कौन सी हिम्मत, एक भी। अरे, के का है, बता दे मुझे। हैं? अच्छा भाई, वीडियो शेयर कर दियो यार, कोई देख दे हो तो। मैं तो ये बात बोलनी नहीं आंदी, ओले हाथ ने बटन, सोले हाथ ने शेयर। भाई, अच्छाई की बात है, अच्छाई फैलानी चाहिए। नहीं, कोई आड़े स्टेज लग रहा भाई, नंगा नाचण लग रहा है। मेरी बात सुनो, मैं बताऊंगा, ध्यान कान खोल के सुन लियो सारा मेरा भाई। आपां एक सभ्य समाज में हाँ, लेकिन आज की जो युवा पीढ़ी है, वह असभ्य हो चुकी है। उसने चाहिए नंगा नाच, स्टेज प्रोग्राम के ऊपर हजार हजार का नोटा न्यू मार के फेंक दिया, नकली हो चुके हैं। सबसे पहले मन्ने मान लियो, चाहे कदे न्यू हो जा, मन्ने न्यू कह दो साफ रूप से, ठीक है मेरे भाई। लेकिन ना, क्योंकि उसी समाज के अंदर हमारी भी माँ बहन बेटियां हैं भाई। आपां ने अपना परिवार ते थारे खुद का नहीं, चाचा ताऊआं ही थारी, चाचा ताऊआं का नहीं तो गाम गुआंढ की भी अपनी मेरे भाई। हर एक कोई सभ्य चीज उसने फैलाने की कोशिश करया करो मेरे भाई, नहीं तो हिंदू धर्म न्यू लगा ले, क्यों आगे कहाँ भाई? तो फिर इन्होंने ये जो गां है, ये नहीं धोखा देंदी इन्होंने थोड़ा बहुत? भाई, या आंधी है, देखे कोनी बेचारी सूख रही है। या किमे दे कोनी, या तो बढ़ रही थी, या उई राख राखी से। वो परली, मतलब, उसको वो थण काट्यो थो, और वो परली बाची, वो कुत्ता है खातर राख राखी, और यो बाहर नहीं, ये मतलब चाल फिर कोन सकी, कोई लंगड़ो है, किसी की टांग टूट रही है, किसी का तो उठ्यो कोन जा। बाहर लो, नहीं, याड़ नहीं है ठीक ठाक सी, इसको आड़े, मतलब, आड़े लिया के नहीं इसको, मतलब, पैर आड़ा करो तो, क्योंकि आड़ा आड़ा ईंट बिछ रही है और किते आड़े ईंट कोनी भाई, बालू रेत है। मतलब थोड़ा सा, अगर फर्श सा हो जावे, कच्चा सा। फर्श सो भाई, कच्चो से की बात यह बाबा, जिस तरह न्यू लगा ले, चाहे भीतर लगा ले, चाहे बाहर लमे, एक में अगर थोड़ी ईंट सी बिछ जा ना, तो मतलब कोई भी खून खान की कोई चीज है, क्योंकि खून की तो आई है जाए आड़े, डेली एक आधी जरूर आओगी, तो उसके ऊपर कर दे, पाछे एक पानी की बाल्टी मार देना, तो मतलब कीटाणु भी कोनी हो और थोड़ो हो, मतलब सुथरो भी रही जा। तो ये बाड़ा माटी है, माटी का मजीद आड़े थोड़ी ईंटां कानी लेकिन आया था भाई इसने। भाई, बहुत भुंडा काम है ये तो यार। भाई, बहुत भुंडा काम है। अच्छा, पीछे का के सीन है यो? यो तूड़ी आलो हो, तूड़ी है भैया, खुली खुले में? हाँ, तूड़ी है जगदीप भैया। ये भी गिल्ली हो रही बारिश में। गिल्ली के हो रही, जिस तरह मींह तो भाई चौमासो लाग रही बाबा को, इसने मतलब ढका तरपाल गेरे तो तरपाल भी पाट पुट लिया, क्यों आंधी तर गामड़त भाई तरपाल भी जिस तरह। ये आंधी है, बारिश है, यू सारे सौदे में तूड़ी भी खराब होने लग रही है। जमा खराब हो जाएगी भाई। इसका इलाज? इसको इलाज के तो साइड पड़ी जिस तरह सिंगल मतलब टैना की, हाँ, इस तरह पड़ जा ना सीमेंट वाली टैना हम तो भाई नू है, या भी बच जा, फिर डांगरा खाने में स्वाद आवी, जिस तरह नू मान ली ताजा है, लेकिन या काली होगी। या देख लो ऊपर की। हाँ, या काली तो होगी। या मतलब तड़का इतनी सिस्टम कोन बैठा कि आप इसने बदल बदल के नई लियावा, या काली हो गया। तो इसका मैं बुद्धू भी आने लग जाएगी थोड़ी ही, 5-7-10 दिन का मैं तो करांगा, कौन को भगवान करोगे मत आप पे भाई, कुछ ना कुछ करेंगे। पिछली बार वीडियो बनाई थी, इतना तो तामझाम था नहीं, ये भी अच्छा जुड़ गया हूँ तो। पिछली बार की वीडियो मेरा जितना ये भाई ही, जितना मेरी भाण भी थी भाई, भाणा ने भी मतलब भारी मदद करी है। और बाहर विदेश में रहने वाला भाइयां ने भी चार दीवारी, चार दीवारी खेल हाँ, जब खोर। आपां एक बारी मिले थे वहाँ पे। हाँ। चरखी दादरी मिले थे, चरखी दादरी को गांव को नाम तो याद कोनी भाई, हाँ। कौन सो थो वो? आपने कहा था तीन दीवारी बनी थी तब तक। हाँ, तीन दीवारी तो वह दीवार पूरी होगी न, फिर खेल और खोर। अच्छा। हाँ, तो ये मतलब हो गया था भाई। तो ईब नू से चार दीवारी पूरी होगी, ईंट, आटा ही तो एक नॉर्मल सी बात पूछूं, ज्ञान कोनी माना जाता है। चार दीवारी पे पैसा क्यों गेरा आपने? भाई, इन गाय खातर कुछ और कर लेंदे। मतलब, मेरा यह बात समझाओ। या आप बात पे विश्वास है, सिर्फ ज्ञान बढ़ाने खातर पूछूं ये बात। विश्वास है तो एक बात बता दूं भाई ने। जिस तरह जगदीप भाई उदाहरण मान ले, चाहे भीतरले बाछे खातर मान ले, चाहे इस बाछे खातर मान ले, यो आड़े है। कुत्ता है, उन्हें के समझाने की जरूरत पड़े, बड़ा सब तो मतलब इसो है। अपन जाली लगा रखी थी उस टाइम के ऊपर। हाँ। इनका मैं का स्मेल उठेगी, क्यों बुदबुदावेगी भाई गलेड़ में का। फिर वो जालियां का नीचे काट है बालू रेत मेरे भाई, बालू रेत ने कुत्तो खोद सके है, वो नीचे का खोद किन इसने पाड़ ले जाएगो। पट्टी ने, पट्टी ने पाड़ देगो, पा ने पाड़ देगो। और फिर मतलब इसी तो है कोनी यार, आदमी तो हाँ भाई यार 24 घंटा कुकर जा का रुखाली करी। हाँ, दिन भाई, कोई भी आदमी जाग सकतो, कोई नु कहंदो, मैं जाग जाऊंगा तो आज ही हो भाई। दिन में रुखाली करोगे तो रात ना होगा। हाँ। रात ने 11 बजे जाग लोगे, 2 बजे आओ। हाँ, रात ने मतलब खूब हम 2-3 बजे ताई तो सोवा है, लेकिन यार तड़के भी 2-4 घंटा तो सोवा भाई यार, आदमी तो है यार। भगवान थोड़ी हां भाई, 24 घंटा अवतार ले घूमी जावां, मन्नै है। तो मतलब रात नै खाई खोद की, अर भाई एक दो गां देख पाड़ी ही, मेरे उस टाइम के ऊपर या होगी कि भाई चार दीवारी सबसे पहले, मैंने बीच में सेवा बंद कर दी थी ठावणी, क्योंकि मैं पाप को भागी कोनी बणा भाई, जितनो बणैगो उतनो देख सही ए करांगा। इब या चार दीवारी इन भाइयां नै मतलब भाई ईंट रै, कोई सीमेंट रै, कोई क्रेशर रै, कोई मिस्त्री का रै, अर भाई बाबा ही मेहरबानी, आप बरगा भाइयां को आशीर्वाद। इन भाइयां को आशीर्वाद थो भाई थारा, मतलब या काम आई भाई, इब नू कुत्ता को डर कोनी भाई, आराम तै अपने। इस साइड नै गेट तो रह रहा ही भाई। इब भी थोड़ी ले, बाकी हो जाएगो गेट गाट की तो कोई बात कोनी, गेट बनवा देंगा, बाकी और कुत्ता को डर कोनी भाई, ये इसलिए जरूरी है। देखियो, उस गाने भाई, एक बार करिए रे, तार दे, इसनै बिठा दे एक बार। तो या है भाई जगदीप भाई। इस गां की मैं पिछले गेड़े आया था, वही गां है मेरे ख्याल से। वही है भाई, या। इसकी टांग कट रही है। हाँ। अरे या गां? या इसका पां का, हाँ, इसकी मैं बता दूँ हूँ। हाँ। इसका पां का सांप लड़ रहे हो भाई, वो जिंदा और इसो लड़ रहे हो कि जा रहे हो, देख लो इसको पां इस साइड पे सूज रहे हो। हाँ। तो इसके मतलब डॉक्टर नै कर राखी है, लेकिन ये पहले तो इसको ओढ़ दो, भीड़ की चाल्या कर दो, लेकिन ये इसका जम्मा सोई कम हो रही है। तो जम्मा ठीक सै। ये भी इसका, हाँ, भगवान की दया तै ठीक सै यार। यो कुत्ता नै पाड़ राखे। ना, ना भाई यार, के बात कर, दूध वाली हो तो फिर जेवड़ा घाल्या करी उनका, तो उन खोरा ऊपर बढ़िया चारा मिलेगा, तो मतलब वो तो खोरा ऊपर बंधी रहेंगी। फिर ये कालू झोरा कोन रहवै? ना, ठीक होए, हम ही छोड़ आवां भाई, जड़ तै ल्यावां। वही तो ना, दूध देगी फिर कालू झोरा ना, आपां नहीं राखां भाई, उस दिन शुरुआत करी थी, उस दिन तो भाई देख, आपां दूध आली का नहीं राखां, क्योंकि दूध आली तो मतलब पाछै फिर दूध आली है को करांगा, इब हमनै कोई काम ए कोनी दिखै, हमनै नू दिखै भाई, कुण सी ताईं तूड़ी, कुण सी ताईं दवाई, कुण सी ताईं पाणी, बोतलां पीणा, के करना, के नहीं करना, इब ये काम ही मेरे भाई। इब इस गां के क्या दिक्कत है? ये आंधी है भाई। अच्छा। आंधी है। इसका तो इलाज भी नहीं हो सकता ना। ये भाई आंख ट्रांसप्लांट हो ना, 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 है ना, वो तो या अपने इस खोर के ऊपर अपने चली जा, आड़ै बंधी रहा, पंखा है नीचे, पंखो इसके ऊपर, यो जिद्दे इस आंधी है, जिद्दे इसके ऊपर छोड़ राख्यो मेरे भाई। हाँ। ये पांखड़ी क्यूकर मुस गी? ये आंधी आई थी, मींह आए तो उस दिन ये बड्डा बड्डा लग गई। हाँ, टैन भी तोड़ गई है, देख, टैन भी तोड़ दी बीच में थी आंधी नै। ओहो। पाणी आई जा ही भी टपकी भी जा। कंगाली में आटा गीला। बिल्कुल भाई, के करां के पर लेकिन वो जिद करके नै यो भी कुत्ता के खातर राख राख्यो, छोटो ल्यायो तो मैं इसनै ढिगाओ ठा के नहीं इसनै। यो छोटो बच्चियो, मैं कुत्ता पाड़ लेंगा, मखो इसनै, चलो अपणे धोरै इतना बड्डो हो जाएगो, 12-6 महीना हो जिद्दे इसनै छोड़ देंगा भाई यार। तो ये मतलब मैं इनके ऊपर भी ध्यान दिया करूँ मैं, क्योंकि इस गां की टांग टूट रही है। इसकी भाई टांग टूट रही है, इसका पट्टी लगा राखी थी, लेकिन ये भी इसका जिस तरह गर्मी का महीनो है तो ये भी इसनै ऊपर तै बांध देंगा तो भीतर इसका मवाद पैदा हो जा है। हाँ। तो जिद करके नै इसको ये प्लस्तर करवावांगा, अर दिखां बाबा ही दया तो ये ठीक होगी भाई यार। तो इसका नू है ना नीचे तै गलनी चालू हो जा जी, थोड़ी हवा लग गई, जिद करके नहीं आदर कर राखी है। या भाई। भाई, बहुत टेढ़ा काम हो रहा है। और वही बात भाई आली, काम तो सारा पीसा का ही है। और पीसा आओगा तो इनका इलाज भी होगा, और पीसा आओगा तो टीन लागेगा, और पीसा आओगा, टीन लागण के बाद ये खुल खुल में भी बैठेंगी। ये सारा दिन हम नुए कही जाएंगे, "पीसे दो, पीसे दो, पीसे दो।" नहीं भाई, किसी की आत्मा, जिसकी आत्मा में रहम हो, जिसनै मतलब नू लागा, जिसनै मतलब भरोसो, जिसनै मतलब विश्वास हो। नहीं, नू नहीं भाई, कोई जबरदस्ती, जबरदस्ती भाई मार्केट में अर आड़ै का आर बाहर का अर खूब नू बाहर नै भी खूब भाई जाणे, अर हमनै भी मतलब रसीद हम भी ठा सकां हां। मेरे धोरै भी पाँच सात आदमी बालक हम भी रहा, गाड़ी घोड़ा भी, लेकिन ना, असभ्य तरीके से नहीं। अगर हमारे अंदर, गौ माता के अंदर अगर या चाह होगी ना, आड़ै बैठा बैठा हम ही सेवा करांगा। भाई आऊंगा, भाई टैन गिरवाणी, हाँ टैन गिरवाणी, ले भाई पाइप, हाँ पाइप, ले भाई दवाई, हाँ दवाई, ले भाई। भाई, काम कर, सेवा करांगा तो फल जरूर मिलेगा। फल हमनै के चाहिए है? फल हमनै या चाहिए कि इनकी पूर्ति हो ही जा। अगर हमारी जिंदगी का और टारगेट हो तो यार भाई, हम इस लाइन में क्यों पड़ांगा? बहुत घणी सा बहुत काम है। बहुत काम है यार, दुनिया कर गौशाला से तो बुला लेंगे। बहुत घणा है काम है बाबा, मैं के के बताऊं, सोशल मीडिया पर गलत असर पड़ो, जवान जवान बालकां ना मैं कोनी बताना चाहूँ, बाकी की धंधा करना हो कितना ही कर दे भाई यार, इस लाइन में थोड़ी। भाई, या वीडियो इसलिए बनाऊँ हूँ, इन्हांने नहीं कही, इन्हांने जरूरत नहीं है। मेडिसिन हो गया भाई साहब। अच्छा, अच्छा। बिल्कुल, आड़ै नहीं है, जिस तरह दवाई पाणी ही आड़ै, जो म्हारो जो सर्कल है, जो म्हारा जो आदमी ही, जी। वह अपनी तरफ तै मतलब दवाइयाँ कार्टून का कार्टून भी दे जाए। ये कैल्शियम की एक परसों परले दिन धर गयो, ये मान ले लुहाणी हॉस्पिटल है योगीनाथ वाला, उसमें तो आईडी ये, बाकी नू आंदिया जानिया दवाई पाणी अपना दे जा ही, आपां किसी तो मांगण नहीं जाया करां। अपना सर्कल है वो। वाह जी वाह। पोलोथीन जो करीबी में खा जे हैं, उनका सिर्फ ऑपरेशन इलाज है, 20-30 हजार खर्चा है उनका। हाँ, तो वो पोलिथीन अगर जिस तरह लिकड़ै, ऑपरेशन बिना लिकड़ै कोनी ना भाई। डॉक्टर ही, लेकिन उनकी दवाई करवा के ना, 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 ना। उनका डॉक्टर ही अपने धोरै, लेकिन उनकी आपां पुगती कोनी कर सकां ट्रीटमेंट की। डॉक्टर ही, डॉक्टर मन्ने नाटी कोनी भाई। मैं क्यूकर न्यू कह दी भाई, मन्ने नाटी, आज ताईं 2 रुपया काम कोनी, भगवान की दया तै, आपां जिसी बात होगी उसी बतावां। एक भी आज ताईं इसा बालक नहीं जिसने 2 रुपया लिया हो, और परमानेंट वो का वो बालक सैं, वो का वो, किमे न किमे बढ़ी ही, घटी कोनी। अपना तो आज ताईं किसी के लिए रुस्सी मनाई कोनी, क्योंकि आपां ने भाई धंधो कोनी कर राख्यो, आपां ने गलत काम नहीं कर राख्यो। ये जो गां है, दफनाओ कित हो इन्हां? माटी भाई साइड ने दिया करां भाई। अच्छा। हाँ। सुथरी ढाल दे दो हो, क्योंकि मैंने जींद में गौशाला देखी थी, उसके सामने कच्चा खड्डा खोद के और थोड़ी ही माटी गेर दे, बाद में उसने कुत्ते पाड़ दे हैं। ना, इसी कोनी हो सके भाई, अपना कोनी हो। सुथरी ढाल करो। सुथरी ढाल बना है भाई, सारा काम बढ़िया बने है। और न्यू जिस तरह आड़े की मैं दिखा भी दूंगा, आड़े आपने देख लिया, हर बार के पड़्यो, के नहीं पड़्यो, आड़े का भी हमने खूब गां काढ़ी, ऊपर का दिखा दिया, आड़े दिया भाई एक बार। भाई दिखाओ ये चीज। आड़े का हमने खूब गां काढ़ी भाई, माटी दे दी। आड़े का आजा भाई लिया, इसका सारा है। वो परली साइड में देख ले भाई, वो देख री, उड़े का, या धोली जो है जमीन है ना, या धोली। हाँ, हाँ। आड़े का हमने खूब गायां ताईं माटी दे रखी है आड़े का। वो ट्रैक्टर खड़े उड़े, गोड़ी खड़ी रहा भाई, आपां गलत नहीं करांगा। आड़े देख ले, को आड़े दिखता हूँ, सारी गायां ने माटी आड़े ही कर दिया। हाँ। हाँ, न्यू हो सका है भाई, जिस तरह बारिश आ जा। देख, स्पष्टीकरण, अब जो बात होगी, वो बताऊंगा, अपने अंदर कमी है, वो कमी बता दिया, कमी म्हारे में कोनी। आ जाओ। जिस तरह गां ताईं माटी दे दी जगदी भाई, और ऊपर तै बारिश आ जाए तेज, तो माटी जमे तो होगी, देख। दबेगी वो। दबेगी, दबेगी। दबेगी तो एक आधी गां कोई मान ले ऊपर हो सके है। नहीं तो बाकी या नहीं हो सके कि हमने गेर दी, बात खत्म ना। इस साइड ना है और इस तो 20-30 डंग है, हम ही यार आड़े रहां 24 घंटा, फिर तो हम मरे जावांगा यार, ऐसा नहीं है भाई। भगवान की दया तै सारा बालक मेहनती ही, बढ़िया ढाल तै माटी दी ही, और मैं संतुष्ट हूँ इन बालकां तै भी और इनकी सेवा तै भी। और मैं, हम ही सारा लाग्या रहा, म्हारे धोरै ना कोई आड़े कोई आदमी देख ले, कोई काम करनी हो तो कोई, हम खुद हाँ काम करने वाले। भाई, ये सारा दिन देख लागे रहो हैं, ये देख, इसकी टांग टूट रही है भाई, कल कुड़ल में तै ठा के लाया था। अच्छा। हाँ, कोई मोड़ के ऊपर डल्ला नहीं इसका मारेड़ी है या, दे मैं ये कोई बात। दिखाऊं, इस तरह या टांग इसकी आड़े तै टूट रही है, आड़े तै इसकी टांग टूट रही, तो ये भी इसने मखो नीचे ते गल गाल जाए भाई यार, ये चौमासे का मैं एक जगह बैठे तो वो थोड़ी हवा लग जाएगी, फिर इसका प्लस्तर करवा देंगा सांझ काले, तो जिद करके नहीं आया है। नो, बढ़िया कर्म की चीज है भाई, सच्चाई की बात है, अपनी आत्मा खुश है, भगवान तक जाई परिचय दे देंगा। हाँ भाई, भाई सही करियो है, भगवान की दया तै, किते आरी जारी नहीं करियो, किते गलत नहीं करियो। चलो भाई, या वीडियो बनाई है और अब आपके सामी है सारा सौदा भाई, इस तै फालतू मैं और के कहूँ। धन्यवाद भाई, जय हिंद, भारत माता की राम राम भाई। जय।